आपण तांडेरे माई सुद्धा। काई काई सुचारू उमरे, काई नानकीस उमरे वाया वेजावच। वेजाव। आणि छोरी बी नानकी उमर रच। हा। आणि उंदूर छोरा 1.5 किलो रच। 1.5 किलो। उंबर नानकी जरी चमचाभर वजन कमी। भरपूर उमरे माई वाया करेन छे। हा। हवाले महाराज केरो तो एक टांग वगाडी वाळो। हा। एक टांग वगाडछो। एक टांग। हा। हा। वगाडते नव्हती वाळ। छ, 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 छ। तम मत रीस करजो, उमार कोनी लागत। हा। ओ रीस करे ताबे। हा। पण भलायच बोले सर, तू काय म्हणते तिची मग? वर एक टांग वगाड। हा। एक टांग ढाकी डुकी। ढाकी डुकी। मार दोई पेरे पारे। हा, तार दोई बुरी बारीच। हा। हा। करताय प्यारे भाईयो, ये तांडे माई बेटे जको, हा। नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच आणि बेटे जको गणेश मंडळ, हा। आणि मार बेटे जको माता माऊली सेन नम्र विनंती करतानी आणि कार्यक्रम सुरुवात करा प्रकाश भिया। हा। अब खूप टेम वेगी। वेगी। आणि करतानी अब जनार काय 1-1 घंटा भजन बोल रहे थे ना, अब नानक्या सो महाराज उठो छूं, मार उठते पांग को नानकी टेम पकड़ रहे। कोनी कोनी, तो 1 मिनिट ज्यादा तू नानक्या सीधा। हैं? हा। नानक्या सो महाराज गंगा नानकी टेम मत पकड़ो। कोनी कोनी, कांडी ले ले चालो। हा। मन लागच 5 नंबरेर चेपल। चापल। मन लागच 5 नंबरेर चेपल। हा। तरी बी म 10 नंबरेर चेपल घालू छू याडी हो। देखला अब हमार महाराज वाते। 10 नंबरेर चेपल घालू छू। हा। कारण का घालू छू? हा। पण वो चेपल मोठे वेगे तो वेगे। वेगे। पण घरडे बिगर रेनी। रेनी, रेनी। हा। वो चेपले 10 नंबरे वाळे ना। घरडे बिगर। घरडे बिगर रेनी। रेनीच, रेनीच, रेनी। ई कार्य मारो। हा। वर काढून बोलावतो कार्य आम्हा। तमने सेर काटा निकळ जाय। हा। सेर काटा निकळ जाय। निकळ जाय। हा बर। पण धतुरेरो दाम निकळ आव कोनी? कोनी निकळ मारा। हा, हा। एकडी खोदरी तो एकडी, एकडी छण खोदरी है। दिखाय नी हो। हा। हा, हा। आसो महाराज आत्मा तांडे माई आवगोच। हा। फोगट भावे माई आयच। आयच। आपणे माई डिग्री आयच। हा। हा। सकाळ नाते। काई काई कपडा लेन जावाचा। हा। आणि वरला थान देतच कपडा पोटली बांधे। हा, देतच। असो मन थान देत नाही तर तांडे माई। वा, वा। कोनी काय? थान देतानी चढ जावं। हा। हा। वाया वाया काय थान देत। हा। वो थाने पर खुश होता है। हा, पोटली बांधरो। हा, पोटली बांधे थान तुम। हा। करताय प्रकाश भिया। हा। आगे कार्यक्रम में सुरुवात करा। हा, हा। करताय थोर साधू संत होऊन गेले। हा। त्याच्या चरित्र पहा जरा। हा। आग सेवा भायार चरित्र देख, हा। रामराव महाराजेर चरित्र देख। हा। समाजे सारू काई करगे, हा। आणि समाजे सारू पूरी दे। हा, बरं। ये समाजे सारू आपण देखे तर देखे रो। बोलो सद्गुरुनाथ भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। सेवालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। आजच्या गुरु प्रेम सिंह महाराज की जय। बोले भाई सब साधु संतन की जय। भरोसा माऊली। जीप चालरोच। हवा। अन सेवा भाया जगदंबान हाक मारो, रामराव महाराज जगदंबान हाक मारो। हवा। हा? अन रामराव महाराज, प्रेमसिंग महाराज भी क जको, आज भी जगदंबा देवीन हाक मारोच। हवा, हवा। हमार गोर समाजेर माई। हा। पिसा देतो रे। नानक्याल बाराचं खाली बोलके बाजार कपडाचं। हा, एक घ्या। तुम्ही वाचन केलं म्हणजे। तेलुगु मीडियम। नाम केलं, नाम। नाम केलं। कांताबाई तुकाराम राठोड, हाँ, हमारे स्वर्गीय मोटबड़ी यशोदा सुरेश राठोड, शिवानी सुरेश राठोड, संदेश सुरेश राठोड, शेषामती 101 रुपया दिले, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। चालेल महाराजा भजन। हा। बारी रंगा बरो बापू रे नंगारामा, नंगारामा। भावेती को, प्रेमेती को धुणी रे अंगारामा। भावेती को, प्रेमेती को धुणी रे अंगारामा। बारी रंगा बरो बापू रे नंगारामा, नंगारामा। भावेती को, प्रेमेती को धुणी रे अंगारामा। भावेती को, प्रेमेती को धुणी रे अंगारामा। ए, सेवा भाया के गोरे आपणेन वाणी। ए बोल। ए गोरमाटी। ए चाल। हा, कासोटी रे नवाद ताणी। अरे वा, अरे वा। हा। ए सेवा भाया के गो आपणेन वाणी। बोल, बोल। कासो छोरे 9 वाजे ताणी। चाल, चाल। लक्ष्मी छोड जाव, आपणेन छोड ताणी। बोल, बोल, बोल। वा, वा, वा। हा। तो के गो हरी रे भजन मा, भजन मा। भावेती को, नेमेती को धुणी रे अंगारामा। भावो, नेमेती को धुणी रे अंगारामा। हो, हो, मनक्या काम करो चाहे मत करो। हा। पण मनक्या परबाती 5 वाजता उठ जाय छे महाराज। हाव। ब्रह्म मुहूर्त माई उठ जाय छे। छे। मनक्या उठगो, बाटी मनक्यार काम केरो छु म। हाव। बाटी मनक्यारो काम केरो। केरो छु म। हाव। बाटी मनक्या 5 वाजता उठ जाय छे। हा। अन जर घरे मळ्या बळद ढोर जर विये आपण, हा, तो आपण वो सेवा करना की छे। छे। सेवा करेती काई वच महाराज? हा। एक तो शरीरेन योगा वच। योगा वच। जेन शुगर, डायबिटीज जो कच नी, हा। वो बीमारी कंट्रोल वच। वच। अन जेर बाद में ई शरीर संपत्ती सुखी रच। हा। अन जेर बाद में हंगोळी जल्दी कर लिदे महाराज। हा। आणि काही लोक 8-8 दन हंगोळी करेनी। करेनी। लगले दवाखान्यात जाव। चले जाव, चले जाव। ये टांडे छेनी। छेनी, ये टांडो आचोच। हा। हा। हमार टांडे मा 15 दाड़े हंगोळी कोनी किदो दवाखाने ना। चलो गो दवाखाने। मले मेलो नानक्यासो आटो। आटो नानक्यासो। वो आटो तो भजने सर। हा। अन हमार दोई जणा सर। दी जणा सर। कारच छे हमार। हा। मने टांग पुरे नी करता ही मोटरसाइकिल लिदो कोनी। लिदो कोनी, हा। हमार इंडिका छु। इंडिकाच। नानक्यासो आटो इंडिका। हा। एक आणली तो मोटरसाइकिल। हा। बेसी धकेल की। हा, पडगो। सायलेन्सर का आपण टांगे पडगो। पडगो। हा। जसो काही छेळी खाल्यान भुंजत छे। हा। तसो मार टांगे भुंज ना। भुंज लागो सायलेन्सर। ये तर खाली काढता येत लगामे। लगा नाके। जर का ऑटो लिदो तो बदला नाको। काय ऑटो लेतो तीन टांगेरो। हा। नानक्यासो ऑटो। हा। हा, विनोद रामकिशन जाधव, राहणार पोलीस कसरा, उंदरे सामुती 101 रुपया दिनो, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। भगवान नामे माई सासीज रंग भरोच। हा। जणू महाराज को। हा। हा, आगड्याक लागो, मनक्या जलमेन आयाच क लागो। हा। मनक्या जलमेन जर आवज रे भोकण्या। हा। मनक्या जर जलमेन जर आयो, भीमा नायकेन गोळी कुण दिनी महाराज? हा। जगदंबा देवी दिनी। हा। अन रामराव महाराज को, गुरु पौर्णिमा दन म सांभळो छु, तम भी सांभळे वियो, हा। तम भी सांभळे वियो, रामराव महाराज को, हा। रामराव महाराज कत कत सेवा भाया कत कत रचगन को। हा। अंगारामा, नंगारामा, हा। अन भंडारामा। भंडारामा। तीन जाग, तीन जाग देव रेवाळा लागो। हाव, हाव। तीनच जाग। तीनच जाग। अब तमको दशरथ कधी पैदा, दशरथेरो छोरा राम, राम दशरथ सगोच काई? हा। सगोच काई? छे। छे नी? हा, हा। दशरथच माटी मेतो कोनी। हा। हा बरं, वोन एक माटी लागतो। हा। न केर वात पण केर वात। हा, हा। एक छोरी जन्मेलो छू। हा। और छोरी नाम शांता। देख लो। और छोरी नाम शांता। शांता, शांता। हा। हा। क्या कहा तू संजू महाराज? हा। हा? हा। तम भेसी खेचे टरक छो। खेचे छे। तम भेसी खेचे? टरक। टरक छो। हा। 3 लाख रुपया मळ जाव छो। मळ जाव। एन इंडिका कछ। वा रे वा। एन 18 लाख रुपया कीमत। हा। 17 लाख रुपया कीमत है ये इंडिका। हाव। पण इंडिकार माई चार लोक बेसत महाराज। हाव, हाव। चार ते पाच महाराज। हाव। जबरदस्ती ती पाच बेसता। पाच बेसता। पण कुणसे? हा। बना अंगोळी जमेनी। जमेनी। अंगोळी करेक राय चाय। चाय। सेंट मारे राय चाय। घमघम। उदबत्ती लगान चाय गाडी पर। हाव। गाडी माळ चाय। हाव। मोगरार माळ होई बी। हा, घमघम घम। ये भेसी खेचे टरके ऊपर माळ माळ लगाव। लगाई, लगाई, लगाई। लकडा खेचे ऊपर। हा, लगाई। लगाई नी रे। लगाई नी। इथून कसे धाकड्या मरक्या जलम घे कसे। हा। आणि गोळी देवाला कसे लागे। हा, तार गाडी पुण बेसन महाराज कार्यम तारे। मारे गाडी माई नरवेली, मेतळू, लेरिया, वा। असे लोक, मोठे लोक, हा। साहेब लोक, रामराव बापू, जेन प्रेमसिंग बापू, हा। जेन कच मुख्यमंत्री, हा। जेन MLA, खासदार, आमदार, हा। ये लोक बेसच मारे। तार गाडी, सवार मन फोन नंबर दे तार गाडी। एक आंखो लकडा खेचे वाळा गाडी इदु। हा। पा, पा करती देवा। हा। दम दीटे। हा। मारी डोकरी मरगी। हा। मार दादी मरगी। मरगी। हा। मरगी, मन मेल दिने डबडा ले ना। हा। डबडा वाळे लिया सुनील के लागो। हा। तो डबडा वाळे लिया। हा। पण मग गो डबडा वाळे लिया, चार मन गेला आहे उंदून। हा। दी पुंगी वजावा। हा। दी पुंगी वजावा। वजावा। अन दी डबडावा। डबडा वजावा। अन वो डबडा वाळा वजावा, काई केने मना। हा। अब महाराज लागो, तमारा आंगणे में डिगरे एक लागो। डिगरे, डिगरे। पण डिगरे तो डिगरे एक लागो। हा। एक दारू टोकणी भर लाग लागो। भरला, भरला। दारू टोकणी भरला। भर लाग लागो। हा। भर ले आए मग। ले आए। चार पाच शिशी घाल लेता नी ओमा। हा। जना काई 10 रुपया काढ रे। हा। 10 रुपया शिशी। शिशी। जना वो पाच शिशी दारू ले आए, मन उंदुकन मेल दिनो। हा। अन मोठ पुंगी वाळो। हा। ओ, उ दम तोडो कोनी। दम तोडे नी उ। मोठ पुंगी। ती गाल फूक जाय मात्र दम तोडे हो कोनी। उजी गाल फूक आले रो। हा। डबडा फूक। टन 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 टन। चालतो मेलियो। हा। ई नाई करत बाबा काई। हा। आणि वो माई काई नानकी पुंगी रे। हा। ये मोठी पुंगी तर पोच करेवाळी छे। हा, हा। काई छे इंदुकन? पोच एकच। इंदुकन पोच छे। तारकन आणि नानकी पुंगी जो पितळे वाळ वेती नी महाराज। गाना बोले वाळ छू। नानकी पुंगी, हा। वन साखळी, हा। वन दी तीन नमुना साखळी। पितळेर। पितळेरी। हा, हा। हा। पितळेर नानकी पुंगी। हा। आणि पोंगा काई वाजवतो कोनी। हा। पॉ करन जो वाजे नी नी। हा। आणि दारू काई वन हुंदो करन ठला। ठला रे पुंगी बिर्या। पोंगा ना। हा। वाजे नी पोंगा एक एक बारी। वाजे, एक वाजे। जाडो, जाडो गळो, जाडो, जाडो गळो काढे लाग जाओ। हा, हा। जना पण हुंदो कर, हा। हुंदो करता ही दारू घाल। हा। जना और आवाज काढो। काढ, काढ। पॉ कर दे। हा। पण जो इस्टोलेर जो वेती नी, हा। जे नानकी पुंगी, हा। नानकी पुंगी क, हा। ती, ती, ती। वा, वा, वा। डोकरी ग हुशार वेती ती, वेती ती। ती, ती, ती। डोकरार मुंडो न लागतो तो, हा। चार पाच घर नंगा मांगन लाती ती। ती, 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 ती। वा, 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 वा। आवडा नानकी पुंगी प्रेम साहेब चाल। चाल, चाल। जना एक कुक डंग डडंग, डंग डडंग। हा। आणि उपरे कुक। हा। पॉ, दोनू महाराज। पॉ, एक टांग केळी दा। हा, वगाड। एक टांग वगाड करते, पॉ। अरे। हा। आई महाराज। हा। चुकल्या वरमा फेरा पडे। फेरा पडे ते। रे धन्या। हा। दुनिया आयच। हा। दुनिया रासन शनिदेव रास एकच। एकच। हा। जेन सुनील कच। कच, कच। जेन शनिदेव कच। कच। वर रास एकच महाराज। एकच, एकच। एकच। हा। आणि जर शनिदेव जरला लागो, हा। वर गडदेशा वर साडेसत्ती। कोसात काढ। रे नी। हा, हा। ते कर साडेसत्ती जाव जको। हा। हा? भारी रंग बरो बापू रे नगारा, नगारा। बेटी कोने, बेटी कोनी रे नगारा। बाई। लागो कोनी झटको रे ओरी बालेन। वा, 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 वा। गंगारामा, गंगारामा। वेती गो रे, वेती गो धुणी रे गंगारामा। वेती गो रे, वेती गो धुणी रे गंगारामा। सेवा भाया को, हाव। जो कोई करिये आई भायारी भक्ती, वा, वा। दूर करिये ओरी गरीबी। बोल, बोल। दळेरे माई छोरी, बोली रे मुकी। पांगरी तांडे माई वळा मेले तर, हा। अन वर्त पकड मेली ती छोरी, हा। अन दळेर माई कपडा, दळेर कपडा घाले चाळी, अन पैदल यात्रा गी याडी, गी, गी। अन ओन दी छोरा छ, हा। अन एक छोरी छ, पांगरी तांडे माई नांदरी की। अभी बी छ। अभी छ। हा। हा? हा। दळेरे माई छोरी, बोली रे मुकी। वा, वा। तेन सेवा भाया, हा। रकाडच सुखी। बोल, बोल। पाले आरपाल ताडुको। हा। सेवा भाया, पाले आल, पाले आड़ में पाल बचाऊं को केगोच। हा, बा। पण कना महाराज, मन प्रकार का फरार। हा। 10च क्विंटल रुयो। हा बा। 10च क्विंटल रुयो, हा। पण मन 10,500 भाव लागो। लागो। 10,500 भाव लागो। भाव लागो। केनी कोनी लागो, तोन लागो। सेन लागो, मैं, हा। 30 मार्कां कोनी। कोनी, कोनी, कोनी। हैं? तो नानक्याच केदन लागो। हे? हा। तने लागेनी। हा, कोनी, कोनी। तने लागेनी काय? लागत ना। रे, कवडाई मोटो भांडा रे। हा। भांडाती पाणी पीऊच काय मामा? पियेनी, पियेनी। केती पाणी पीऊच? लोटाती। पण लोटा ठालो करो टोकणे, टोकणो ठालो करो लोटी। लोटाच करतो टोकणे ठालो। नानक्याच काम ठालो। आवडा मोटो घर छ। हा। आवडा मोटो हा, घर। घर छ। हा। पण दरवाजो नानक्यासोच। पण मान केनच? नानक्यानच। पण दरवाजे टिको लगावचो, हा। हळद लगावचो, हा। उदबत्ती लगावचो, हा। मुण्यांगे रांगोळो काढोचो, हा। केर मुण्यांग? दरवाजे। दरवाजे मुण्यांग। हा। भीते मुण्यांग कोई काढोचो? काढेनी, काढे। पत्रेप काढोचो? काढे। टापेप काढोचो? हा, हा। कधी कोई काढेनी याडी हो? काढेनी, काढेनी, काढेनी। नानक्या चौकोट कची एन चौकोट। चौकोट ची। मार भरोसे कधी पावणी जान खाया। हा, हा, हा। तमार घरेमध्ये 1 रुपया चोरी हुआ। वे देनी, वे देनी। हा। हा, आवडा कोच कलप छू। हा। पण केरी बापेर हाले नी। हाले देनी माई काय सामान बी जाय देनी तू। हा। हा। करताय को? हा। हा? भावेती जपणो सेवा भायार नामे माई रेणो रे। हा। अरे काई काई माऊली पूजा कररे छ। हा। अन ओत कांग को मुसलमाने लातानी हलाल कर। झटका हलाल रे, झटका रे छ। हा। कोण काई गोरमाटी रे औलाद केवणो काय रे? मत करो हानू। हा? हानू मत करो। ई चाल मत काढो। हा। आपण गोरमाटी समाजेर देव छ। हा। आणि आपणच बकरा काटीचा आहे। हा। आपणच खायचा आहे। खायचा आहे। पण बकरा बी सुधोरीचा। हा। निका बकरान हांगणी लागीचा। हा। याडी मुळे आंगे चौकीचा। हा। समाळ याडी। हा। समाळ याडी। याडी। पुदडी बांध मेली याडी। हा। दाड दाडती पुदडी बांध मेली याडी। हा। हार गार वेरी याडी याडी। हा, याडी। पुतळीवाळी याडी। पुतळीवाळी याडी, हार गार वेरी। वेरी। हा? हा। आणि चाळ याडी। चाळ। धडलं याडी धडधडी। धडलं। मार मोठो बाप रे गोई ते बलावची याडी। हा। मार मोठो जेठ रे गोई ते बलावची याडी। बलावची। पिलाम दमच छेनी। हा, हा। पाच बाटले चढाय ते होत आहे नी हो। आहे नी, आहे नी। आणि लखन लखन कसं? हा। कसं म्हणजे नानकी, नानकीचं टाइम पुरत काय बाबा? पुरे, पुरे। दी चरण हुयो कोणती बदले रे? हा, तसे तांबा जरा नानक्या महाराजाने एक दी टेम तो जरा। हा, बरं? दी चरण बोलले। हा। कोण पिसा सर वाटतो? पिसा मी पावलो पाडा। हा। हा, हा, चालेल। ए, माईक मस्त केलं तू। हा। आणि करताय प्यारे भाईयो, हा। जन्मेर माई आया छा, हा। आणि सेवा भायार कोर छा। हा। हा? हा? भावेती जप भायारो नाम। ए, भावेती जप भायारो नाम। अरे वा। हा, नाम लेदा पळेन तरण। ए बोल। वा, वा। हा, बोल, बोल। लागो कोनी धक्को, ओ जुरी राजान। बोल। तारण लेगो, बाया देख वदन। ए चा। तो रंग भर गोरे नगारा मा, नगारा मा। भाव रे ती गोधुणी रे नगारा मा। नगारा मा। भाव रे ती गो, रे मेती गोधुणी रे नगारा मा। हो, हो, हो। ई सेवा भायार छ। हा। सेवा भायार वात छ। हा। आणि जना जे टांडेर माई मंदिर छ महाराज, हा। आणि वो मंदिरेन जर धोकते वेजावच। वेजाव। काई काई जागे पर मारी याडी हो, हा। तमने विनंती करूचू, तमने मी विनंती करूचू। हा। माटी मनक्या परबाती धोकतो विये, हा। माटी मनक्या परबाती जर धोकतो विये, हा। सांजेर काई चुकते विये, हा। तो आपण घरे माई दियो बाण। हा, हमार महाराजेर, नानक्या महाराजेर जरा वाते सांभळो। सवाती हनुच काम करो, महाराजेर वात माना। नानक्या महाराज, नानक्या महाराज केरेच होता। हा। नानक्या महाराजेन पाच छोरा, पाच, हा। छत्या पर। घणो लाभ। ई देखारो तुम तमने। हा। पाच छत्या पर। हा। काल परम मन देखेन आये। हा। छोरी। हा, बरं। हा। आये ते देखेन आये ते काल परम। मै येतो देखेन आये ना, आता कन। जना मन का कोण 1.5 लाख। हा। आणि एक मोटरसायकल केव। के। ना मग कोनी के दिन? 1.5 लाख। मोटरसायकल केतेच मग कोनी के दिन? मत के दिन। का? हा। पड जाय मग कोणते बाई? हा। इंडिका देते तो करूच बा। करूच, करूच। कतरा गुंजा करू मोटरसायकल रुपया। हा। हा। आणि तम केतो नानक्या सो, नानक्या, नानक्या सो। हा। तमा कसा कतरा छत्या पर को। हा। माती ज्यादा तोन छ महाराज। तार दीच छ बरं। दीच छ, तोन पाच छ। एक तो तीनच। हा। मार डबल छो, छो मनक्या कोपीन छ। हा। छो मनक्या कोपीन वाळेन दाबच छे। हा। हा? हा। अरे मत दाबो रे। ए। करतानी चालरी छे। हा। करतानी। हा। अरे आकेन भाया करच पाक। ए बोल, बोल, बोल। हा। हा। आपणे कनचा पकोई सवास। ए बोल। बाबा। हा, बोल, बोल। कनाई नासवे देनी ऊ सेवादास। ए वा। हा। हा। तलमल तर आधी रात। बोल, बोल। वात कना कळत। हा। घरे माईती जेवा छोरी विये। हा। सुवाडे जारी विये। हा। तेनी हार्ट अटॅक छातीर माई गची वेरो विये। हा। तेना सेवा भाया हार दावत। हा। तेना सामकी याडी हार दावत। हा। तेना रामराव महाराज हार दावत। हा। राखेन भाया करच पाक। बोल, बोल। हा, हा। हा। आपणे कनता पकोई वात। बोल, बोल। वा, वा। हा। कवी सुनील केरो छे बंजारा। हा, हा, सांभळो, सांभळो। हा। साधू संतेरी वाला खुटी रे, बापेरा जलम दिनी रे धीरा। साधू संतेरी वाला रे, बापेरा जलम दिनी रे धीरा। कोई खुटा तम गाडे वियो, छोले, छोले सारे शांती गाडे, गाडे छो। हा। पण संत हानू कोनी गाडो। गाडो कोनी। येडी छोलो, हा। अन वन उंदो ठोको। उंदो ठोको। साधू संतेरी वलाटा खुटी रे, बापेन जलम दिनी बेटी रे। बापेन जलम दिनी बेटी। हाव, हाव। हा? हा। बापेन जलम दिनी बेटी रे। हाव। अरे आपण केरेचा। हा। ये 10 दिन केरे आप मारागी, मारागी। बोल, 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 बोल। ये 10 दिन केरे आप मारागी। बाबा। हा। सोबतेरे माई एक कुंवार छोरी घलेगी। बोल, बोल, बोल। कुंवार छोरी उसी जातेरी रे। ए बाबा, वाली रे, बापेन जलम दिनी रे धीरा। तेरी वाली रे, बापेन जलम दिनी रे धीरा। हाँ, हमारे भाई शांति। जी, जी।